सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में नियोजित शिक्षक सभे के अनिश्चितकालीन हड़ताल खत्म हो गेल। कोरोना महामारी नियंत्रण होवे के बाद सभे के मांग पर कैल जाए विचार। हड़ताल अवधि के भेटाए वेतन। जानकारी होवे कि 17 फरवरी से प्राथमिक शिक्षक आउ 25 फरवरी से माध्यमिक शिक्षक हड़ताल पर हलन। देश में 40 दिन बाद कैकन राज्य में खोलल गेल दारू के दुकान। दुकान पर लम्हर लाइन देखल गेल। लोग झोला बोरा पेटी में भर भर के दारू खरीद रहलन हल। ढेरे जगह पर होल धक्कम धुक्की, कितने जगह पर सोशल डिस्टेंसिंग के उड़ल धज्जी, पुलिस के करे पड़ल मशक्कत। दिल्ली सरकार दारू पर 70% कोरोना टैक्स लगा देलक है। अप्रवासी मजदूर और छात्र सभे के रेल किराया पर हो रहा है राजनीति। केंद्र सरकार कहलक है कि रेल किराया के 85% भार रेलवे और 15% राज्य उठौतन। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलन है कि बाहरे से आवे वाला मजदूर और छात्र के रेल किराया न देवे पड़त। साथे साथे राज्य सरकार बाहरे से आवे वाला अप्रवासी और छात्र सभे के 500 रुपया रास्ता खर्च ले अलगे से दे। राजस्थान कोटा से अलगे अलगे राज्य में पहुंच रहलन है छात्र। 3 ट्रेन में 3275 छात्र बिहार भी पहुंचलन। देश में कोरोना मरीज के संख्या 42,836 तक पहुंच गया। अबले अपन देश में कोरोना से 1,389 आदमी के जहां मौत होलक है, वहीं 11,762 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। कोरोना के सबला बेसी मरीज अपन देश में 14,541 महाराष्ट्र में हथन। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 500 से पार 583 तक पहुंच गया है। अबले यहाँ कोरोना से 4 गो आदमी के मौत भी होलक है। पुणे और सूरत में सड़क पर लौटे लेल उतरलन प्रवासी मजदूर सभे। पुलिस इस सभे के रोड से भगौलन। लॉकडाउन तोड़े के अपराध में उत्तर प्रदेश के विधायक अमरनाथ मणि त्रिपाठी के गिरफ्तार कैल गेल। बिहार बोर्ड कल से मैट्रिक परीक्षा के कॉपी के मूल्यांकन फिर से शुरू करवा सका है। यूपीएससी जकर पीटी 31 मई के होवे वाला हाल अब ओकरा रद्द कर देवल गया। कुपवाड़ा में सीआरपीएफ के 3 गो जवान शहीद हो गए। दंगा में घायल शहादरा के डीएसपी अमित शर्मा स्वस्थ होके फिर से अपन ड्यूटी पर लौट आए। 21 मई के हो सका है महाराष्ट्र में 9 सीट पर एमएलसी के चुनाव। एकरे में महाराष्ट्र के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे भी एमएलसी लेल चुनल जा सका था। दक्षिण कोरिया ट्रिपल टी फार्मूला से कोरोना पर पहला काबू। ट्रिपल टी के माने टेस्ट, ट्रेस और ट्रीटमेंट। दक्षिण कोरिया में 10,793 गो कोरोना के मरीज हलन, जकरा में 9,217 मरीज कोरोना से ठीक हो गया। इटली में लॉकडाउन में ढील दिल गए, लाखों लोग काम पर लौटलन। जापान के प्रधानमंत्री शिंजो आबे कहलन है कि मई तक जारी रहत कोरोना के चलते इमरजेंसी। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 36,19,189 तक पहुंच गेलक, जेकरा में अबले 2,50,099 आदमी के कोरोना से मौत भी हो चुकल है। कोटा से गया जंक्शन पहुंचल गया, जहानाबाद, नवादा, अरवल, औरंगाबाद के लेके ट्रेन, जकरा में कुल 994 गो छात्र हलन, ई सभे के रेल किराया न लगल है। गया गांधी मैदान भेर स्थित पब्लिक लाइब्रेरी के आसपास कैकन गो गैरेज संचालित है। कल रात गैरेज में आग लग गया, जकरा चलते अफरा तफरी मच गई। 3 घंटा के मशक्कत के बाद आग पर काबू पावल गया। और अब कुछ खेल के समाचार। विश्व तैराकी प्रतियोगिता 2022 तक लेल स्थगित कर देवल गेल। ऑनलाइन नेशंस कप शतरंज टूर्नामेंट शुरू कयल गेल। भारत के तरफ से विश्वनाथन आनंद ई टूर्नामेंट में भाग लेता। महिला हॉकी टीम कोरोना के लड़ाई लेल जुटौलक 20 लाख रुपया। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम के मिजाज एकदम से गड़बड़ है। आंधी पानी, जहां तहां पानी भी बरस रहा है और ठनका भी ठनक रहा है। मौसम विभाग सूचना दिलक है कि बिहार के कुछ जिला में भारी बारिश के अनुमान है, जकरा में अपन गया जिला भी है। और चली चली अपने सभे से हाथ जोड़ के निहोरा है कि कोरोना से बचे ले घर में रहथिन, लॉकडाउन के सभे कोई पालन करथिन, बड़ी जरूरी होवे घर से बाहर निकलथिन, बाकी नाक और मुंह पर तौलिया, गमछी या मास्क लगा के। और चले चले एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।